ए नीता, सूट की के बात करे है, ल्या देगा। जब ल्या देगा तो पहर भी लूंगी। हाँ, ये बता। ब्याह तै पहले मंगवाणा था काकी तन्ने, तू भी ब्याह होए पाछे सूट मांगे है। बहू आएगी, क्यों पूछेगा यो? चुप रह ले, आड़े बड्डे छोटे खड़े सैं। घणी पंचायतण ना बने। तो इस तरह की बात होया जाया करे, लाग रहा हूँ एंटन बोलने। दे ना डोगा एक बार। अरे कर लेण दे ब्याह शादी। भाई बोलो ना रे, मन्ने कर लेण दो ने एक टेला बढ़िया तरीके तै। हाँ। काची होया करे बहू और के पाकी होया करे बरण। हाँ, न्यू कह फिर तो भी काची नै घिया तोरी सै। हेलो, राम राम भाई। वो तो कर ली बात है। और कंपनी में तो फोन है, एक हाँ, मिनट। कर ले भाई, कर ले बेटा। भाई, पहले तू फोन ना कर। तो दे के ना आया था। नू के बनी एकदम? के हो गया रे? डट जा ताऊ, सुन तो लेण दे फोन ने, जिबे तो बताऊंगा। के हो गया? नौकरी छूट गई माँ मेरी। हाँ? एप्लीकेशन भी दे के ना आया था भाभी। नू के बनी भैया? नू कहा भाई, तू बिना एप्लीकेशन दे ही छुट्टी मार गया। अर बोल्या घर नै रहिए, बनाइए। यो की बात बनी? अरे तो कंपनी में लाग रहा था, फेर लाग जा दूसरी कंपनी में, के उससे में ठोड़ लाग जाएगा? भाई, उरे बढ़िया तनख्वाह थी। और कै साल हो गए थे लागी? 47,000 रुपये महीने आले दिन ल्याया करता, नु गदड़ दे ही। ए, तू उन बातां ने छोड़, न्यू देख किस टाइम नौकरी छुटी है। किस टाइम है? हैं? बहू अपशगुनी है तो फिर। हाँ, इसमें इसका के खोट सै बेचारी का, बता। माँ, बावली बात नहीं करया करे सै। भाभी, चर्चा लो बेटा, किम बात कोनी, और घणी कंपनी है। बात क्यों ना, घणी है बात। ये तो फिर इसका के खोट सै, इसने तो भीतर बाड़ ले ही बे। ना, एक बात बता, कित सै? बात क्यों ना? बड़ी ये बात सै, जिसने देहली के भीतर पानी टेक्या है, उसकी वजह तै मेरे घर में नुकसान हो गया, तो इब्बे तो शुरुआत सै। हे भगवान। हैं? और ये उल्टी ना सोचा करते। अरे घर में ठीक ठाक सै ने लाग जाए, लोगां के एक्सीडेंट हो जाए, आराम फिर के कर ले। बाबू, गाड़ी की गाड़ी गायब हो जाए हैं। मैं न्यू कहूँ, पां धर दे को सुथरी खबर मिले है ना, जब तो न्यू होवे, अगो हो। भागवान है। हाँ, नया मेहमान आया सै, भागवान सै। आए। ये इसने के पूछा सै बता बावली ने, इसने बेरा है। आशीर्वाद है कि चल भीतर नहीं चाली ना। ए, चल बेटी, चल, सोला पैर टेक ले भीतर। अरे छोरे। इब चाहे सोला टेको और चाहे ओला टेको। ठीक है, छोरा, के फर्क पड़ा है, बता। अरे, यो कर रहा है बेबे, आजा। चल बेटी, चल। आजा, ले, मन्ने तो देखनी पड़ेगी, बता, रोटी बना के। चल, ले, चल, ले। बता, इसका क्या भाई, बेरा कोनी। सही कह माँ, अपशगुनी है या। ठीक सै, नाश करवा दिया ना आंदे के साथ। ढंग सिर की छोरी तुम, ये मैं कहूँ थी, कुंडली कांडली मिलवा ल्यो। जब तो ना, के जरूरत है कुंडली मारे अरे रुक जा रहा, मैंने कुछ एप्लीकेशन कोन दे के आया, अगर दे के भी आया तो क्या इसकी वो मैंने कोई ग्रह गुरा कोनी मिलते पावे दोनों के, देख लिए। अरे वो ग्रह नहीं, अगर गुण होया, अगर गुण है। भाई, वो एप्लीकेशन आगे तक ना पहुंची ऑफिस तक, वो भी हो सके है। जड़ दी ओड़े रहेगी, उधर ही, इधर ही। अरे तो इब लड़ाई में के फायदा है? बैठो एक बार। आजा। अरे ले, ये ले जा, अशोक। इसी खप्पर भरणी सै, देख ले, बहू देहली पे ही छोड़ दी। फिर मन्ने भी ऐन लगा लिए, बैठते ही छोड़ के आई सूं बहू ने, देखा थी ना कुटर कुटर। सही करा माँ तने यो काम, ना तो मेरी ताई उसने बहू ने बाहर काढ देंदी, भरोसा कोन था उसका। और के, अरे तो मन्ने पंजे अड़ा लिए और बड़नी कोन देखी, न्यू क्यूकर गुटमुट गुटमुट सासू बहू बतलावै थी। दोनों बाहर काढण नो री। अच्छा, न्यू बता बेटी, बहू का के खोट सै बता इसमें? उसका के खोट होता रे, माँ? नौकरी छूटी, अरे न्यू बता, सही सरू का ही तो चिंडाल है, कदे का ही बदमाश। अरे देख, या बात देख, कितनी बड़ी नौकरी छूट गई बहू का आंदे। और के, सुथरा काम तो सै, जिबे तो बेरा पाटेगा अगल्या ने। ऊपरा ने मुंह रहा था मेरी ताई का। ए, न्यू थूक्या कर दी रे, न्यू पड़ गया मैं थूकेड़ा। हाँ, बहू आ गई तो छोरा नौकरी लाग गया, नौकरी लाग गया, और के कंपनी में काम करया करदा। दुनिया के लाग रही है कंपनी में, और देख ले। ओ का अगर भगवान के घर ने आ, कंपनी भी छूट गई। और भी थे पड़ोसी आ रहे थे, लोटा किस तरह फेंक दिया, न्यू भी कोन सोची भाई, और भी आ रहे हैं कितने। इसने सै शर्म में, कदे शर्म ना करी, इसने सदा ही उबलदी की फेंकी सै। इब के इस बहू ने माँ जीण देगी या? कत्ती भी ना जीण देवे। 420 होगी ना, तो गेट में डंडा दे देगी अगली। दिखा दे उसके मन्ने तेवर, न्यू तो तेज सै बहुत। अच्छा, फिर तो सही काम हो जाएगा। सही सै। भले मैं आबर की, तो जाबर की, दोनों ठोक बराबर की, सही भिड़गी, कोई बाट का बाट। अबे तो डोलिया के ऊपर को देख्या करांगे न्यू, कौन सी लड़ाई मचे। नहीं सै, आपे बेरा पाट जाएगा, दो भांडे बड्डा बड्ड होंगे जिद, काकर वाकर तो आवेंगे उरे तई। आओ तो गे भाई, तो कहूँ ने मामने के मतलब। ए, ठीक सै, तू अपना सही रहिए, कदे ना तू तमाशा दिखाण लाग जा, मेरा देख के ना रोंग और उनका चढ़ जा तेरा रूप है। ना, ना, मैं कोनी सा काम करूँ। हाँ, देख लिए, कदे न्यू कह दे, औरां के तमाशे ले तेरे घर में पड़गी, देख ली बेरे। न्यू बता, मैं इनकी सुन का अपना घर में रोला करूंगी? बेबे, आ जा कदे कदे छन। ना, ना, ऐसा काम कदे कोनी करूँ मैं। ठीक सै, देख ले। अर ब्याह में तो न्यू भी ना कही ले, बाकली चाकली घाल लूंगी मैं। न्यू ही आएगी। हाँ, टोके भी कोनी। इसा गोबर का थोबड़ा कर लिया जिब भी। मैं न्यू कहूँ, अपने जी को और किसे ती भी ना प्रसाद बांटी। किसे प्रसाद के, ब्याह का था। ब्याह के तो वो लड्डू करड़े होंगे, कीड़े चालेंगे ना, कुरड़ी में गेर के आऊंगी, देख लिए तू। फेंक देगी, न्यू कोन देख ला, पड़ोसियां ने खुआ द्यां, दे द्यां। कालिए देखो, पतिराम का कालिया हो, उनका भी न्यूए साड़ चढ़ गया था, किसे का हथेली पे भोरा नहीं धरया। इसकी नीत तो है मेरी ताई कितनी गंदी सै जम्मा। औरां का तो है ना, रतजगा में जाओगी तो उनको की मेहंदी दे दे, और के प्रसाद दे दे न्यारा, और थाली बनवा के ले आओगी, हाँ। कचड़ कचड़ बैठ के खाओ। उस दिन जागरण में जा रही थी और मैं भी जा रही थी, दो बारी प्रसाद घलवाई माँ, ओड़े भी झूठ बोल गई, नली मन्ना कितने सारे कुणबे नै ओड़े ते ले ले खुआवै सै। और भूखी ग्यारस लगा लिए। और फिर मैं तो बोलूँ और नहीं, इसकी सही बेइज्जती हो और फिर मैं मेरा गत बोले नहीं, ये मेरा गत न्यू देख्या कर कणा कोई है, जना बेरा तेरी ऊपर लपाट आ रहा आज। हाँ, तो बेरा है ना, मुंह पे बोल देगी। हाँ, जिब्बे तो जना तेरा माजरा मर जाएगा। न्यू देखी जाएगी, और न्यू झोली मांडी रखेगी। हाय, मैं तो आज उस बिल्ली के बिल्ली को ना दूध ना प्या के गई। देख माँ, वो है ना भूखा मर और जागा। क्या तो तू मन्ने बताया कर बेबे, दूध कोनी प्या, तू प्या दिए कम तै कम। छोड़ तो उसकी माँ गई बता, बेरा ना हर्या कड़ै छोड़ के चली गई। अब चू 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 करा था। ए माँ, धर्म का काम सै, कोई बात नहीं, अपना घर में पड़ जाएगा, थोड़ा बहुत दूध दे पीवा सै। कोई बात नहीं, तो सुत्ते हों तो जगाइए मत, फिर आ जाएगा खेल के। ठीक सै, और मैं प्या दूंगी, तन्ने मेरे ते बता दिया, तेरा तो याद रहा कोनी, मन्ने बता दिया कर, मैं आप प्या दिया करूंगी दूध। देवा निप्पल लिया रखी उसकी छोटी सी, निप्पल के गेला प्या दिए। ठीक सै। और न्यू करिए बेटी, घेर में जाइए भाज के, और बात ले आइए किमे, उड़ै जाओ जित रास्ता में कान राखिए चौकर तू। ताजा बात ले आऊंगी। ये तो बासी होगी। ठीक सै, ये तो बासी होगी। ये तो भीतर के तू। ए माँ, दूध तो प्या दूं उसने, तू देख लूं सुत्या के। सुत्या सै, सुत्या, मैं आप संभाल लूंगी, तो तू जा घेर में। ले घेर में जाऊं, ठीक सै। हाँ। हर लिया, कहूंगी इसकी भी, करेगा किमे मरम्मत तरम्मत, और किमे तो हो गया, किमे और हो जाएगा। म्हारा तो काम तो गरीब सै, फिर के करां, सपने तो महलां पर के लेवां सां सासू को। हम बोले, कहा अगर घुड़ती ठाण में पड़ी सै, सपने लेवां महलां के। तो जी, इसमें मेरी के गलती है? इब न्यू मुंह फुलाई रहोगे के मेरे तै? सात फेरे लिए हैं आपने मेरे गेल्या, अर सात जन्म ती साथ देने का वादा भी करया है। न्यू मन्ने बाहर एकली ने छोड़ के आप भीतर आ गए, अच्छा लाग्या के न्यू? और के करूं, तन्ने बेरा है, इस कंपनी में लागण खातर मन्ने कितनी मेहनत करी थी, और आज नौकरी छूट गई तो दुख कोनी हो मन्ने? तो इसमें मेरी गलती ना है, आपकी नौकरी छूटी है, कोई बात ना, आपके ना भाग में होगी। और आप तो बहुत इंटेलिजेंट हो, और मिल जाएगी नौकरी तो आपने। तो तन्ने न्यू बेरा है ना, 7 साल हो गए मन्ने, और प्रमोशन हो रही थी, और बढ़िया पीसे मिल्या करदे। तो फिर वो उन लोगां ने देखनी थी ना, प्रमोशन करके भी उनने करया कराया खो दिया। आप बरगा होनहार माणस उनने अपनी कंपनी में तै काढ दिया, फिर बाद में पछतावेंगे वे। मैं तो एप्लीकेशन भी दे के ना आया था, फिर मेरी या बात समझ में कोनी आंदी। उनका फोन भी आया तो इसे टाइम पर आया, तो इब मैं तन्ने अपशगुन ना समझूं तो के समझूं, तू बता। इंसान की इसमें कोई दोष ना होया करे, सब कर्मा का रोला है। कोई चीज अपने भाग में हो और कोई ना हो, इतने दिन का दाना पानी लिख रखा था आपका उस कंपनी में। और कंपनी और भी हैं बढ़िया बढ़िया, और इस काबिल तो आप अपने आप ने बनाए रहे हो कि आपने किते भी जाकर आसानी तै जॉब मिल जाएगी। तो दुखी मत हो। छोटी चोट कोनी आ, नौकरी छूटी है मेरी। बाकी तै है ना, किसे बात का बुरा ना मानिए, मैं गुस्सा में था उस टाइम पर। ना ना, आपकी बात का किसा बुरा। अर मानो, छो में कही जाया करे इंसान ते, ना न्यू कोई भी कह के राजी कोन्या। ठीक है, तू घणी चिंता ना करे, और मैं एक दो अफसरां तै और फोन करके न बूझूं, तू आराम कर ले इतना। इब इतनी रात ने कित फोन करोगे आप? स्याणी, टेंशन हो रही है मन्ने। मैं न्यू सोचूं हूँ, या नौकरी छुट्टी तो छुट्टी कुकर, किसने मेरे बुराई करी है और किसने नौकरी छुटवाई है। बात की तह ती तो जाऊं। हे भगवान, किसी परीक्षा ले रहा है तू? इस घर में आते ही यो काम हो गया। इब सारां की नजर मेरे ही पर होएगी। अक इसे की वजह तै यो सब होण लाग रहा है। नई जिंदगी की शुरुआत किस ढाल करवाई है तने, समझ नहीं आ रहा। आगे के के देखना बाकी रह रहा है। मेरे ती समझाण की कोशिश ना करिए, ना मैं किमे समझना चाहती। जाए तो बुलाई होंगी तने, है ना? ओ बावली बोझड़ा, उस बहू का के कसूर, नू बता दे ना। उस पर छो में होके बोल रहा है, प्यार तै बात कर ले उसतै। इब तो शुरुआत सै, आगे आगे देखिए, इब तो नौकरी गई है, कल ना बालक भी जाएंगे, तू भी जागा, मैं भी जाऊंगी। इसी लुगाई घरवासी में किमे कोन छोड़्या करे, पर तमने कुण समझावे? मैं तो न्यू लाठी का सोड़ बांधे हांडू हूँ। तू इसा अशुभ क्यों बोल रहा है? ठीक बोलूं। तन्ने पड़ी दिखा सै के? पड़ी? मन्ने खड़ी भी दिखी और मन्ने पड़ी भी दिखी। मेरे तो घर में सांप आ गया, समझ गया? सांप क्यों आ गया? और डसवाओ। सांप कोन्या, लक्ष्मी सै, ठीक है? हाँ, ये तो सोच हो आदमी की। ये थारी सोच इसी सै, न्यू तो किसी का जन्म भी हो सै, किसी का मरण भी हो सै, किसी का ब्याह भी हो सै। इतना स्याणा बनने की जरूरत ना है, दुनियादारी देखी है मन्ने, समझ गया? बालक कोन्या मैं, सारी बात का ज्ञान सै मन्ने। कदे तू मन्ने समझाता हो बुढ़ापे में। तो या तो नौकरी हटनी थी, एप्लीकेशन क्या हटनी थी? क्या हटनी थी? इसका क्या कसूर सै? बावली बात का कोई धन नहीं होता। बस मन्ने एक बात कह दी, मैं किम्मे करूं, किसे ने किम्मे कहूं, मेरे ती कोई किम्मे नहीं कहवागा। बस सीधी बात सै। कदे आगे मैं न्यू कर दूंगा, न्यू समझ जा, मन्ने समझणा कोन्या। तो के करेगी, दो रोटी बन बनाई मिलेंगी, तू खा ली तो आराम, तो के करेगी? तो इसी रोटी देने वाली तो मेरा बड्डी बहू रही। बता। इसका बता, इसके हाथ के मैं तो पानी भी कोन पीऊं। फिर इसका हाथ बात करे है। इसका गोबर लाग रहा भाई। गोबर लाग रहा है, इसके तो कर्मा का गोबर ला दिया। यार, मेरे छोरे के लिपेगी, देखिए तू। कित्ते कोन लिपे। हाँ, कित्ते कोन लिपे। छोरा घर बस लेन दो, इब आई सै ना, तड़के लोग हंसेंगे, न्यू कह देंगे, बहू कोन डाटी गई घर में। दूज बरे बात जगह छोरा। छोरा ना, छोरा ना ब्याह करे ना, जब भी छोरा बढ़िया रोटी खा रहा था। और ईब है ना, या चली जाएगी जब भी, डटण तो मैं भी कोन दूं। कदे न्यू सोच रहा हो, अक इसने आड़े राजी राजी राखूंगी, बेटी बेटी करके राखूंगी, पूत के पापा पालना ही दिखे हैं, और वह मन्ने देख लिए। ई परले कान्हा का ब्याह था। कान्हा ना तू फूक ना लगा ले, और बरात चढ़ण तै पहले कारड़ा मर गया, इब किसने रो ले? बस तेरे तो भैंस काटड़े मर रहे हैं। फिर? अरे माणस मरण की नौबत आ रही है, यो काटड़े भैंसा तो बाहर कोन आता। भागवान, यो तेरा सै ना, यो बहम मेरे पे कोन लिकड़े, तेरा तो हो गया बहम है। और बहम की कोई दवाई ना होंदी, ले हम तो। मैं यह बात कहूँ हूँ, ना तो मेरा बहम काटने की जरूरत है, ना मेरे तो कुछ कहने की जरूरत है। आज तो तन्ने न्यू कह दी, तेरी माँ ने भेजियो, मन्ने बात करनी है। आगे मन्ने किसी ते कोई बात भी कोनी करनी, समझ में आई बात? तन्ने तो चाहे कितनी समझा ले, तू के मानना सै, परिवार में रहोगी तो परिवार के लिए बात करनी पड़ेगी। 50,000 रुपये लिया करता, डंकनी ना आंती, ऐसी आए गेरी है, अक कह ना जानी है। पर वो तो ये और किते लाग जाएगा, पढ़ा लिखा छोरा हमने है। ना लवाना। अर लागेगा तो लाग जाएगा। फिलहाल जो हो रहा है ना, उसके बारे में बात कर तू। ये बहू ने ताड़ दूं, फिलहाल तो यो हो रहा है। तू के ताड़ेगा? तू ताड़ता अच्छा कोन लागे, मैं अच्छी लागूंगी, मैं ताड़ के दिखाऊंगी तन्ने। बावली हो रही सै, बहू ने ताड़ेगी। हो रही हूँ बावली। सुना। एक बात है, बिल्ली की ढाल राह काटण का तो तन्ने कसूता न्यू नेम ठा रख्या है, कित्ते जा ले चाहे आगे अड़ेगी। मैं कहूँ थी ना, अक ये गिलास और कटोरी फालतू रहवेंगे, चार लेर पड़ी है रसोई के में इन गिलासा की, उल्टे दिया ठा के नै, किमे ना किमे रुपये तो बोड़ेंगे। राम कट जाएगी, हैं? ये 30-30 रुपया कह रहे हैं, चार सै। अरे ये तो 120 रुपया तेरे ताईं लिया के तेरे धड़ में धर दूंगा। बूंद बूंद तो घड़ा भरया करे, आई बात समझ में? अरे बस रहने दे, वो घड़ा हो है, और जो उसमें पड़े ना बूंद देखी जा किसी है, और घड़े ने भर दे कि नहीं भर दे। कड़ाई बूंद और घड़ा के चक्कर में उलझा रहा है मने। जो सी बात तेरे तै करनी थी ना, वो और दिमाग में तो काढ़न लग रहा है। फिर दिमाग में बाठा मार ले, आ जाएगी याद। बाठा मारने की जरूरत कोनी। बोल। सै मेरे ध्यान में। हाँ, तो फिर बोल ले ना। आराम से टिकाई थे। हाँ, टिकाई तो बोल। दीवार के भी कान हो है। अरे मार श्री इस दीवार का तो मैं कान दिख दे ना भाई, सुना है? हैं? मेरा मतलब सै कि नई बन्नो बैठी है भीतर नू ना, तेरे माँ बाबू बैठे हैं, उनके काना नहीं पड़नी चाहिए। बात इस प्रकार ते है। किस प्रकार ते? देख, मैंने कहूँ, बखत रहंदे न्यारा हो जा। के है? के है? के? मैंने कौन सो? अगली सुन तो ले। के है, के है? हाँ, हाँ। तेरे भाई की तो चली गई नौकरी। अच्छा। हैं? 45-50 हजार रुपये महीना आले दिन किमे ना किमे लेके बढ़िया करता। अरे इब किमे ना है, छूट गई नौकरी। वाह लुगाई, मान गए। भगवान की कसम, जे घर में तेरे वर्गी लुगाई हो ना, भाई कद्दे कोनी उजड़ने, वो बसेंगे। हाँ, तो यही तो बात कहूँ। हट! यही तो बात कहूँ हूँ, मेरा छोटा भाई है, आज उसकी नौकरी छुट्टी है और उसका ब्याह होया है। हो लिया ना? हाँ। सारी जिम्मेवारी पूरी कर दी ना। ब्याह दिया था, दिया इतनी की ढाल की तो बन्नो आई है, देलिया का पा भीतर कोन पड़ा, उससे पहले आदमी की नौकरी ना खागी वा। कल नवा आदमी ने भी खा सका है। ठीक सै, ये ढाल की लुगाइयां का किमे भरोसा कोनी होंदा। अरे। ये शुरू तै जब पैदा होए है ना, ये ढाल की छोरी छारी, ये शुरू तै वे मतलब सोण को सोण काढण ती हो जाए, ये पाछे भी इस तरह के कर्म कांड करके आई पाओगी। मन्ने तो ये चीज कदे ना देखी, हैं? अरे जिद तू आई ना, जिद मेरा में 41 किलो वजन था। हाँ, बढ़ गया ना मेरा ये पाछे। हाँ। देख, पेट लिकड़ रहा। सुन ले। बढ़ोतरी होई है लोग, घटे नहीं है किमे भी। तेरा में 93 किलो वजन था। अरे कदे मैं कोन डरया उन बातां तै, आ क्या खा जाएगी, क्या मार देगी, क्या मर जाएगी, हैं? अरे वा नया नया टाबर सै, अरे ये तो टेम घड़ी होया करे। क्या का नया टाबर है, हैं? आ सुसरा की अपणे गलती सै, ठीक है, उसने एप्लीकेशन ना देणी चाहिए थी, किसे ठाए माणस ने देणी चाहिए, लगा दिया तो ना करे, ऐसा कुछ कोनी होया करे, अगले ने के नु बेरा कोनी, एक ब्याह सै अगले का, आधे तो इसके कंपनी वाले ब्याह में जीमण ती भी आए थे, हैं? अरे वो बड़े अधिकारी कोनी आए, जो मैनेजर होया करे हैं, वो के वो डीएफओ, डीएफओ के होया करे हैं। जो भी होंदा हो, अधिकारी आंग ना आवे, वो अधिकारी की गलती कोनी, गलती घर में आण आली की सै। उसकी वजह तै उसके वे पद चिन्ह घर में पड़े हैं ना, वे खराब पड़े हैं, और उसके उस तै नाश हो गया यो, और आगे और भी किमे हो सकै, मैं उस तै पहले नु कहूँ, देख, मेरा तो ब्योंत जमा नहीं, तू इतने रुपये भी ना लंबे चौड़े कमाता, अक इन दो दोयां का पेट पाला, और तो और दो तेरे माँ बाप हो गए, दो जने ही हो गए। मैं इस पूरा घर का खर्चा चला सकूँ, सुथरी ढाल चला सकूँ, लेकिन जब भाई का भाई जा आठ भीड़ में काम नहीं आया ना, तो फिर वो भाईपणा नहीं होता कित में भी। कड़े भाईपणा पूरे गांव में, एक बार नू नजर फेर कर नू बता मने, कौन से भाई हैं जो दो चार जने इकट्ठे रहते हो, बता। सारे न्यारे न्यारे नहीं बैठे हैं? क्या था? हैं? अरे कुछ सीधा ही पाओ, सोया मैं एक, वो बावली बूच तू सै रे। हाँ, मैं तो बावली बूच रह लूंगा, लेकिन न्यारा होने का जिक्र भी मत ना करिए, समझ गई? तने बताऊं मैं? मैंने को सोच ले, मेरी चाह उबल गई। के? सोच ले, मैं भी सही कहूँ तने, अपने फायदे खातर 2 रुपये जोड़ांगे ना, के बालकां का काम अपनी चाह ना ताती कर ले, ठीक सै। और मेरे तै कोई घूंट देणी हो तो दे दे, ना तो कर दे टाल, मैं जाऊँ। टाले सबर ही नहीं हाले तो। टाल है ना, तो रांड टाले राखिए, ठीक सै, तू ही मर्दी नहीं मर रहा तो। सबेरे बरसा था, ये घाम काढ दिया, बेरा ना भाई के सौदा हो रहा है। राम राम भाई। ओ, राम प्रीतम, राम, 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 राम। किन्ने जाके आया है? भाई, मैं एक बार नरेश का छोरा मोगी सै ना, वो ईसीजी करया करे और पक्का हो गया भाई सरकारी अस्पताल में। अच्छा। और उन ना सवामणी लगा रखी सर। या बात तो बहुत बढ़िया बताई तने, हैं? भाई न्यू कहा करे, खबात करे ना, एक दिन वो सैली होया करे। भाई दे छोरा पढ़्या सै, लिख्या सै और सूधा छोरा सै और अच्छी नौकरी मिल गई, बढ़िया। ईसीजी में तो फर्रा खाया काढणा हो सै। देख भाई, नरेश ने और उस बोड़िया ने भी खूब मदद करी है छोरे की। तय दिल ते न्यू लगा ले, खुआण पे, प्याण पे, पढ़ाई पे पूरा ही ध्यान दिया है। भाई, वो मोगी छोरा ना, वो ढाल भी कोनी हांड्या लंगवाड़े बालकां में। थोड़ा घणा भाई, मैच भी से खेल जा ना हो एक आधा घंटा, नहीं तो घर में पढ़ाई करया करता देख। हाँ, तो संगत बुरी कोन थी ना, जिद परिणाम आज बढ़िया आ गया उसका। अगर संगत बुरी और ना, तो कड़े नौकरी लाग गया था। और उनका तो सारा ही परिवार बढ़िया सै। या तो सही भाई। और ये बात है ना, साबत गांव का नुंदा दे रखा सै। नु कह सै भाई, घर के लिए एक आदमी होना चाहिए। हाँ, देख गया कितनी तो खुशी की बात है। गया तो म्हारे कानी भी था वो नाई। अच्छा। हाँ, फिर कह तू कौन चल रहा है? अरे, अब मैं भी जाऊंगा। फिर मन्ने थोड़ा टेम लगेगा। खर्चा ना पूरा लगा रहा, हाँ, खाटू श्याम की सवामणी सै। नु कोन्या ले भाई, पूरी पूरी मैं तार देंगे। नु का ब्याह पर का सौदा बताऊं है। भाई, खर्चा में कोई कसर कोन छोड़ रखी। फिर लोग जाणा कोन कर रहे यार, बात के है? बात तो के हो? अरे भाई, दूसरा खुशी में को देख के राजी कोन्या। किसी का बालक लाग जाए, तेरे मेरे को दिक्कत हो जाए, अपना गांव का बालक हो, काम कोन्या होगा। एक बात बता, हाँ? छोरे की खुशी में शामिल ना हो, लेकिन सवामणी में तो शामिल हो सके हैं। लोगां की सोच बदल रही है। इब भी परसों नु का हो गया था, के घर बीजे, नु का ईसीजी करवाण, कई लाइन लंबी लाग रही थी, छोरा जाणा था, गधनी पता उसे की कर दी, बोले, "आजा भाई, तेरी कराएंगे।" अरे घर का और के करया करे? हाँ? और घर का ये काम हो है, हैं? पहले नंबर दिवा दिया, हाँ। और पहले काम करवा के बाहर ने काढ दिया। ना भाई, सही से टाबर भगवान सब ने भाई कामयाब करो, नु कहा करे परमात्मा जिंदगी लगाओ उनका ले। या तो सही। और अच्छा, एक बात सुनी, तेरी तो मैंने सुन ली राम कहानी, हाँ। लेकिन एक मेरी और सुन ले, मैं घर न जाता तेरे कने। अच्छा। हाँ। ओहो, मेरे भाई याद आ गई तेरी बात भी भाई। याद कोनी भाई, वो उस दिन देख, तू गया जी, तेरा के कही थी, प्रीतम ने लिया, मैं रुपये दे दूंगा, मैं चला गया, तेरा बुरा तो कोन करया मन्ने? भाई, हैं? बुरा तो कोन करया। ये मन्ने वो रोज सुनावे है। भाई दे प्रीतम, बात मानू सूं, इसा खिनू भी कोन्या तने सुनण दे। यो तो बड़ा आतंकी में हो गया, छोरा है ना, नौकरी पर हटा दिया। ना थी ने 50,000 की दिया करता, इबने छाती मारा लाग लग देखे। वा बात खिनू सही है, लेकिन न्यू कहा करूं, वो रामफल का व्यवहार खराब सै, तने बेरा है, इसा ही मुठड़ है, के बेरा वो के कंधा के कह दे, हैं? मरण हो जाएगा। भाई देखी ब्याज लाग गया प्रीतम है। इसमें के लुक सै भाई? ये मतलब न्यू कदी ले जा सान ना जी, ये तो बात सै झूठी। किमे 4-5 महीना टाइम ले ले भाई, ब्याज दे दे पैसे। छेनो भाई, रपिया ब्याज नै कोनी, लिहाज नै दे हैं। ब्याज नै देंदा और नै वो तन्नै दे दे रे। तो तेरी तो लिहाज सै, लिहाज हाँ तो और लिहाज बरत लेगा भाई। अरे तो वो करार का भी तो पक्का है, अपना करार उग गया। भाई देख, न्यू कह रहा माणस का माणस ताली होया करे, तू उसकी एक न्यू समझ ले ताली है, इसी बात। और मन्नै न्यू बेरा प्रीतम, वो आदमी तू जागा ना, तन्नै किसे ढाळ नाटक कोन्या रहे, न्यू कहा भाई कोई ना 5 महीने पाछै दे दिए। मैं बताऊं के तेरी मन्नै इतनी बढ़िया साख जमवा दी थी, आगे तन्नै एकले नै भी काम पड़े ना, तो मेरी ले जाण की जरूरत कोनी थी, हैं? इब मान ले, तू तेरा ही लेण देण कम करे है, आगे कोनी जा सके उस कने। भाई, बात तो तू ठीक कह सै तेरी भाई, व्यवहार का आदमी खरा होणा चाहिए, उससे ना भाई पीसा धेली मिला है ना, आज के टाइम पर मिलणा बहुत पीसा मुश्किल सै। फिर एक बात और, तेरली परेशानी वो कोनी जाणदा, तेरी परेशानी मैं समझ लूंगा, क्यों वो तो पैसा आला है, वो क्यों देखेगा परेशानी, इस आदमी के के परेशानी है। भाई, तन्नै तो मेरा भला ए करया था, के बुरा करया सै? आंट में पैसे दुआए मिला कोनी ने, हैं, और तू गवाह बण्या। ना पीसा धेली में तो कौन गवाह बणा? कोई कोनी बणा। वो तो चलो परिवार का मामला था, इस कारण तो मैं बीच में आ गया। मैं न्यू कहूँ, इब कितना दिन का टाइम दिवाऊँ? 5 एक महीने तो ले ले दे। देख नो, 5 के चाहे 6 महीने ले ले, इब के जो करार करे ना, उसके ऊपर मेरा हाथ जुड़वा ले चाहे बीरा। हाथ ना जोड़ा भाई। रपिये दे दिए उसके। पैसे दे देंगे। असल में मैं इब जीमण जाऊँ सुहामणी सै, वो छोरा तो मोगी तै बतला लूंगा किमे थोड़ी साध है ना, उनका बहुत भी चोखा सै भाई पीसा का। और उस पर लेके ना तेरे तो दे दूं, तू आधे पद्धे दे दिए उसके। ओड मेरा भी ब्योंत कोनी, नहीं तो मैं साथ दूं तेरी। इब के करूं, मेरे भी आंट सै। वो तो नाटै तो कोनी, थोड़ा घर भी बणा सै, ब्याह भी होया सै, सुहामणी भी कर दी उनने। फिर भी होंगे तो नाटै कोनी, पूछूंगा भाई उनतै, ठीक है? चलो देख लिए भाई, देख, इब मैं तन्नै 5 महीना का टाइम दिवा दूंगा। चल, तू 5 की कह, मैं तन्नै 6 का दिवाऊंगा टाइम, लेकिन 6 महीना में देख, फेर हाथ जोड़ूं मैं। अरे फिर तो रैली ना कढ़वा दिए भाई, वो गंदा आदमी है, देख। यार, क्यों शर्मिंदा करे तू हाथ जोड़ जोड़ के बार बार? मैं यार, मैं समझ गया तेरी यार मजबूरी यार, म्हारी भी मजबूरी सै ना, क्यों कुहान करूं रे काम का? और उस दिन भी पीसे और तो जिब के जिब दे के आवां रे, जिस हाथ लिए थे, उसे हाथ दे के आवां रे। उस दिन भी अगर जब भाभी नहीं लेके आवा ना तू मेरे धोरै, तो मैं कोनी भी जा र खिन्नू। या भी एक बात नोट कर लिए भाई। कोई ना, तन्नै मेरी शर्म ना बरती तो ले भाभी की बरती, फिर भी ठीक है। क्यों? मैं उसके धोरै बैठ के चाय पी के आऊँ हूँ, वहाँ तड़के है ना, वा लाल आँखी पाओगी, बैठना दूभर हो जाएगा। भाई, वा तेरी भाभी सै और तू उसका देवर सै, ये तो थारी बात सै। तू तो आधी बार कोनी मिला, खागड़ रोज पंचायत में रहे है। हैं? भाई, तू अपना घर समझ, जिबे तू काम आया सै ना, कौन किसके कटी आंगली पे कोनी मूतै कोई आज के टाइम। ठीक सै, जाया फिर, हैं? ठीक सै तो भाई। ठीक है, मैं कह दूंगा उसने। हाँ, कह दिए। रामफल ने कोनी सैदेगा। प्रीतम की भी बात गलत कोन्या, हैं? पैसे दुआए सै, गाल इसने खानी पड़ेंगी। इसने तो मेरा भला ए करया सै, के बुरा करया सै, हैं? बेचारा ठीक का, पैसे मैं नहीं दूंगा तो कौन देगा? भाई, इसकी तो शरीफ आदमी सै, इसकी तो घर घलवानी पड़ेगी, सही ओड़ छोड़ दिखा करवावांगे। मंजू, घणे दिनां में देखी, बाड़ा में आ तो ना करदी लाकड़ी लेण। मंजू। हाँ, रिमा। तोड़ लिए बेबे डासरे? हाँ। हाँ यार, आल्ले पड़े थे ये। कोई बात ना, बळ जाएंगे किमे, घर में सूखी लाकड़ी पड़ी है, अर रळ कै बळ जाएंगे ना। रात तो अकेली आई है, रीना कोनी आई तेरे गेले? ना, उसने घर में काम था। अच्छा, फिर तू उदास सी क्यां तै रही जा? मन्नै दो बारी मिली, जब देखूं न्यू उदास सी रही जा सै। के कारण बेबे, के बात होगी, बता दे। तन्नै तो बेरा है रिमा, मेरे घर नै आते ही तेरे देवर की नौकरी छूट गई। इब घरां तो सारे न्यूए समझे हैं ना, जरूर मेरे में किमे दोष होगा। बेबे, इस बात का तो बेरा ही है, लेकिन तेरी थोड़ी गलती है। वा तो एक बात बता, नौकरी छूटनी थी, तू ना होर तो भी छूटनी थी वा तो। इब के बेरा के के ताने सुनने पड़े हैं। नूं तो वा बड़नी कहे जा है, मेरे टुकड़्यां पे पल रहे हो, मेरा खसम कमावै है। नूं तो सासू किमे किमे सुनाए जा है। अच्छा। सबकी सुन के रहना पड़े है, के करे फिर, ठिकाना तो कोन्या किते। बेबे सही कहवै है, इब तो वाए बात है, तेरे ऊपर नाम लाग गया भाई, बहू के आंदे नौकरी छूट गई, इब तो ताने सुनावेगी, उन्हें मौका पा गया। पर तू नू बता, तन्ने सूट साट सीमणे आवे है? इस जैसे ये पार्लर का काम, आईब्रो ये बनानी आवे के? किमे सीख राख्या काम तन्ने? हाँ, काम तो मन्ने मेरी माँ ने सारा सिखा रख्या है मेरे ते, अर घर ने भी सारे सूट मैं आपे सिम्या करदी। अच्छा। पर तू यो सब क्यां तै पूछण लाग रही है? ए, मैं तो ज्यां तै पूछूं थी, एक मेरी सहेली सै, वा दुकान कर रही है, उसके धोरे करण लाग जा तू काम। जितना काम करेगी, इतने इतने रुपये मिल जाएंगे नगद। कहे तो ठीक है तू, इब दूसरे के भरोसे कितने एक दिन तक रहा जागा। अब मैं घर ने कर लूँगी बात, बाकी तू बूझ लिए अपनी सहेली तै, वा राख लेगी कि नहीं। तू चिंता ना करे इस बात की, सहेली तो मेरी है, मैं कहूँगी ना तो वा राख लेगी तन्ने। हाँ, ठीक सै। और आजकल तन्ने बेरा है, सिलाई भी कितनी महंगी हो रही है, 500 रुपया का सूट सीमे है, दिन में दो सूट काटेगी ना तो भी 1000 रुपये कमावेगी सीधे। ठीक है ना, कुछ ना कुछ तो सहारा लगेगा घर ने, और मैं घरक्यां तै बात कर लूँगी इस बारे में, बता दूँगी। हाँ, कर लिए बेबे, टेंशन ना लिए, ठीक सै। देख, मेरा तो हक था बताण का, मखा उदास सी रहा करदी। ना, कोई बात और सारा काम सीख के रही है के वो है, आजकल सब करे है काम की, शर्म कोनी होंदी। और ओड़ै कौन से माणस रवे है, लुगाई लुगाई काम करे है। ठीक। भाई, थारे घर के नाराज होंदे हो। फिर भी एक बार घरक्यां की परमिशन लेना तो जरूरी है ना। हाँ, पूछ लिए, फिर बता दिए, ठीक सै। ठीक है। ठीक सै बेबे, चालूं। बात तो ठीक कहवे थी या, और मान जाएगा वो भी, और मना लेगा अपनी माँ ने ना, मैं बात कर लूँगी। अपने काम में किसी शर्म होवे थी, और आजकल की तो सभे की बहू बेटी काम करे हैं, यो कोई बुरा काम थोड़ी ना है, ये तो हाथ का ही काम है। दे दिया होगा 6 महीने का करार, और बण ले पंचायती बीच का। मैं नाट्या करती मैं, अक किसे आदमी के बीच में मत आवे ना, जाण के बीच का मैं गया सै। माँ, न तो उनका बिगड़े किमे, अर न मेरा बाबू का बिगड़े, मेरला ढूंढ उजड़वावेंगे। बेरा कोनी भाई, इसा पंचायती बण्या सै, तीसरा दिन उन्ने का घर न रह सै। अरे तो के हो गया? आदमी का आदमी काम कढवाया करे है। हाँ, आदमी का आदमी काम कढवाया करे, इब उनने कोई ना जाणे। देहली छड़ेंगे तो म्हारी छड़ेंगे, तीसरे दिन आड़े खड़े रहेंगे। न्यू कहा करे, चाहे थोड़ा खा लो, फिर मांगणी की टोक नहीं होनी चाहिए। उस टाइम नौकरी लाग रहा था वो छोरा, के उसने न्यू बेरा था अक छोरे की नौकरी छूट जाएगी? हैं? पर तो एक के भरोसे सै, वो दूसरा तो किमे करदा ए कोनी। वो मोटर में तार पो सै, उसमें नून खर्चा है कोन चालदा ने। अरे तो लिए उस टाइम तो सारा सौदा ठीक ठाक था। ठीक ठाक था बाबू, एक करया करदा नौकरी ठीक सै, वो घर का भी खर्चा सारा सिस्टम करया करदा। पाड़ देगा कड़े तो पाड़ेगा कर्जा दुनिया का, ठीक सै। इतना ढीला कोन छोड़ूं मैं। हाँ। कोई बात कोनी, 6 महीना का करार ले लिया तो क्या हो गया? 6 महीने भी आ जाएंगे और बोले नाट्या अर कर्जा पाट्या, फिर कर लिए के करेगा उनका, तेल में तलेगा फिर। किमे न्यू नाट्या जाया करे के? घसड़ दे नाट जाए। और नाट जाए तो बिगाड़ भी के लेगा बाबू तू? देख ले। अच्छा, थारा माँ बेटा का न्यू हो रही है, वो रुपये दे कोनी? कौन दे? हमने जिस तरह न्यू दोफर में खागड़ दिखा करे ने, न्यू दिखा सै, म्हारला ढूंढ बिकेगा। कोई बात कोनी, आदमी का दिन माड़ा तेज हो जाया करे है, लेकिन इतना है ना, सुनाना भी नहीं चाहिए। माड़ा तेज कोनी हो, नीत माड़ी हो सै। ना, घर के काम भी तो काढे हैं वे, घर के खर्चे ना निकलते उनके, ए टू जेड काढे हैं, जित के उन्हें जरूरी था। वो के है रे, वो पाटे पाटे के, के हुआ वो उसमें जाना। वाटी काम। हाँ, वाटी का मन्ना था बेरा ने। झूला वाला लगाओगा स्टेज। जरूरी था, गांव की धर्मशाला में कर ले रे। और फिर पूरा गांव की चुला नहीं। फिर के हो गया? हाँ तो कर दिया। क्यों आपका कुणबा कुणबा करके काम क्यों काढ्या ने? छितरी पाक गया जिब तो। न्यू कहा करे, सोड़ हो ना इतने पैर पसारया करे, सोड़ तो बाहर पैर लिकड़या करे तो जाडे मर रहा करे। जाने तो पैसा देने ना प्रीतम सै, तमने देना कोनी। मन्ने रामफल ताई कह दी, 6 महीने ना तो वो अपने घर ही आवे, ना उस ताई कहे। रामफल कह था मन्ने, न्यू बोला, छोरा तेरा बाबू ने याद दिवांदा रही है रे। मैं रामफल कने जा आया, ठीक है। अरे भाई। ज्यादा बढ़ बढ़ के ना बात करे, काल तो मैं गया ही था, बात करके आया हूँ। इतना ऊंचा ना बोल रहा है, इतनी ऊंची बोलना तो ये पीछे दबे कोनी है, ये तो नुए हाल लेंगे और ब्याज नहीं चल लगा, रोक लिए दिखा तू। बड़ की बात हमने तो चुप कर देगा। मोर लंबी बगावंदा ने, किम बड़ाई करदा ने। मैं बड़ाई की कोन कहंदा, ठीक है, रुपये उनने लिए हैं ना, तो रुपये भी वो ही देंगे। मैं नहीं ठीक है, इस फतूर ने काट दो दिमाग में तो। एक महीना ब्याज नहीं गया ना, तेरी गलपट्टी पकड़ी जाएगी, सोच लिया बात। अरे इतनी बेइज्जती हो जाएगी गाम में, तो बोलण जोगा ना रहेगा। अरे कर देंगे किम न किम, ब्याज आला तो कराएंगे ले। देख लियो, कराएगा ब्याज आला। करेगा, मेरे ला किल्ला डिगा के पा कर देगा। तेरा किल्ला पर नजर कोनी मेरी। माँ बेटा हुए चा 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 आया न जिद वो करण लग गए थे। बाबू, तेरी नजर कोनी, मन उनकी सै। वो क्या न बेरा उनने बेरा सै, जाने तो प्रीतम आपे देगा, वो डाठे लगाओगा जिद। काल मैं उससे मिलया था, खिन्नो तै। हाँ। हाथ जोड़ लिए, पाँव पकड़ लिए, न्यू बोले, "भाई, 5 महीना का टाइम दे दे।" हाँ, वो तो मैं 6 महीना का टाइम दे के आया हूँ। पंडा छुटवा लेगा, मन्ने वो रामफल कोन छोड़े। सुन, उसने तो पड़ गया पायां में, ले गया धर्म इस पे तो। ओहो, मेरा भाई पायां में पड़ गया। फिर दयावान सै। खूब है, इतना दयालु, मैं तो इसकी माँ ने यो जाम रखा बस। इसका मतलब यो हो गया अक मैं तो घर न बड़न का भी चोर हो गया। रपिये के दिवा दिए, करड़ा काम हो गया थारा तो। पैसा किसे ने दिवावण का पहली बात तो धर्म कोनी, और धर्म सै तो अगला का स्वांस देखो के सै। उस टाइम तो स्वांस ठीक था, ब्याह करे उस टाइम चीज लागा सै, एक वो स्वांस, एक वो 20-30 हजार पे नौकरी लिया करता, वो स्वांस था उसका। अरे थारा तो ठीक था। म्हारा म के कमी सै? कौन सी कमी कोनी, के कमी सै? खामखा की पड़ोसियां बाबत घर में जूत बजान लाग रहे। इसका तो हो रहा है दिमाग खराब। या नू सोचा है, सहेलियां के बाल पाड़ूंगी और कर्जा पाड़ूंगी। सहेलियां के बाल पाड़न तै कर्जा नहीं पाट्या करता। ठीक करण लग रही है बहू, ये 20-20 रुपये ले आओगी के? 20-20 रुपये क्यों माँ, सिलाई का काम भी तो करेगी उड़े। तू तो बहुत सही दाई भर रहा है। ए माँ, बात सुन ले, जिद इस बोड़िया ने किमे करना आवे सै तो ठीक सै, अपना काम चलावेगी, दोन्ने घर ने आवेंगे। करना तो तेरे आली ने भी आवे है। के करना आवे ने? गोबर गणे ने, किमे कोन करना आवे ना, खा के गोबर करना आवे ना। बकवाद मत ना करे, ठीक सै। या जिसे घर आए पाछे ना ये पद चिन्ह टेके थे ना इस घर में, जिसे कर्म कांड होते आन लग रहे हैं, बाहर भी इसी फड़ी फोड़ेगी या। वो सारी बार उन्हें बात बना। बस रे, बात सुने। हो गया, हो गया। ले हर जिते उन्हें बात काट के खड़ी हो जाए, कोई बात हो गया। ठीक है, गलत के का है? माँ देख, पहले की तो मैं कुछ कह नहीं सकती, पर आगे माँ मैं काम करना चाहूँ। और सारा पार्लर का होवे, मन्ने सिलाई ना आवे। यो घर का धंधा या एकली पिटेगी के? बता, इतनी तो पिटा करती। मैं बखत तो और तू रांड पहले भी करया करती, फेर कर लिए, के दिक्कत आवे है? और कम से कम तेरा बढ़िया तो सब्जी आया करेगी सांझी, देख, हैं, दुकान पर तो आया करेगी जी, सब्जी ले आया करेगी और खाने की। अरे किसे दिन या आवे कोनी, लौंडा ला जाएगी, किसे और ने देख के ना आएगी तो नौकरी गई। हैं? किस ठीक कर रही हूँ, लुगाई ने यो जो आदमी काम धंधा ना करता हो ना, घाटे पसंद रहा करे। भाई सुन लो रे, सारा कौन बातें बैठे है। भाई, वो ब्याह में पैसे लिए थे ना, वो भाई देख, सोनू तो ये नौकरी तो हट गया, देवा कितना। और प्रीतम पता बारी से। तो बाबू, हम कितना देवा? सारे जने भोबा भर लग रहे। हाँ। को लगण दे भाभी। नौकरी। अच्छा, मैंने को उस तरह कर्जा पड़ेगी। ले, आगे कर्जा वाली बात है। अरे डट जाए, तू भी कते एक बार शुरू हो जाए ना, तो तेरा भी कते खटका नहीं बनता फिर, हैं? बात करण लाग रे, वरना इतना चचाना जरूरी था? आवे डोका ले लेगा मेरे का नहीं। सही आऊं सूं, इब तो किल्ले 17 बोऊं हूं। ले, इतना दो रहे आगी। 44 किल्ले बोऊंगा, रांड ने सेती घासूंगा। हाँ। उतारना पड़ेगा। अच्छा। भाई देने रांड ने सेती घसेगा, या जागी पार्लर पे, अरे थारे टूक कौन छेतेगा? रहो सातवीं फेल है, अब पढ़ी लिखी सै, इना कोर्स कर रखा है। हाँ, तो पढ़ी लिखी तो किते कुर्सी पे क्यों ना बैठी है? अरे भाई, कोर्स तो इसका देख लिया था भाई, जिस दिन घरां बड़ी थी ना, कोर्स बढ़िया कर का रही। हाँ। ठीक सै। एक बात घर बसाण का कोर्स तो या करके कोनी आ रही। और रही बात इन्हें नौकरी लवाण की, भाई, थारा घणा ए न्यू हो रहा ना कि या ए कर्जा पाड़ेगी, तो एक महीना देख ले। तो करके जागी, राख करेगी अपना काम। कदे या न्यू सोचती हो, या तड़के उठ के टिंच मिंच होकर ना, बैग ना काख में टांग के ना, या महारानी बन के जागी, मैं काम नहीं करूंगी, ले। कर जाऊंगी बेबे। हाँ, एक टाइम का रोटी टुक्का मैं करूंगी, एक टाइम का या करेगी। कोई बात कोनी बेटा, तेरे कन जिसा हो ना उसा करके जाइए। जिसा जैसा नहीं। सारा काम या करेगी। हाँ, सारे की रोटी और बढ़िया सब्जी टाइम गेली। भाई, कितने लाए जाओ, प्रीतम के पैसे देने पड़ेंगे। रुक जा बाबू एक बे। अगला तो ठीक है, रुक जा। अगला गाल में घेर रहा है, बता के करेगा यो? तो तम करण दो किमे। जमा लो, साबत गाम ने दे दो चूल्हा में होते। देख, इन्हों का बोला तम करण दो, हमने हाथ पकड़ रखे हैं। अरे ये तो बाजण का बाजा है, बाजण दे, रांट लग गए। अरे एक चीज और बता दूं, तेरे काना के कीड़े झड़के ना पड़ेंगे। जोन सा यो कर्जा ना, ये बंदड़े के ब्याह खातर ठा रखा था, ठीक सै, नू सोची थी, यो नौकरी लग रहा है, तार देगा, आज यो घरा बैठा है। कोई बात ना, बेबे, जो कर लिए थे, नुए देवांगे अगले के हाथ जोड़ के जमा। जकन थियो तो। के को, के करेगा? दे, एक बार आज्ञा दे दे तू, देख माँ। तने पसार दे, तेरा गू काट देगी, तेरे ऊपर बैठ गई तो। समझ गया? ठीक सै। मत ना पंगे लिया करे। एक बता, एक बार की याद कोनी। बात कंधा मारे से मुंडा लग गया करे। इसी लग दूंगी तू। आंख में आंगली मार दी मने, नू लग दूंगी। ए बेबे, इतना तेज बोलने की ना कही किसे ना, ठीक सै? जा, कर ले काम, जो कर करांगे, न्यू कर लेंगे। नहीं ना, कह दो, जाड़े बीच बीच का नहीं आओगा, मेरे का नहीं। सास वाले की जीभ काट लूंगा, कर। हाँ। अरे। अरे रुक जा भाई, तू एक बार। रुक जा तो मैं। मैं। हाँ। सो पकड़ ले पर माँ। तू यार, बैठ जा आराम से। बैठ जा। इसका लुगाई का भी करड़ा काम सै, बेरा कोनी कित रहेगी। आजा बस। चल। टिक जा, टिक जा, टिक जा। चुंगा दिया के? चुंगा दिया, यो काटड़ा चुंगा कोन देखे तू? तो यो एक काम सै मना। धार ढोकाला तो लुगाई का काम हो सै। तो आज घर ना था, तो कर लिया तो के बिजली पड़गी। देखिए उन्होंने कितने काम करके भांडे भूंडे मांज के घर में था और काम सै वो कर ले। इब धार ढोका का करना नहीं आंदा हो ना जी, क्यूकर कर ल्यूं मैं? देख, सारे हाण दूध दाध मैं काढूं हूँ, ठीक सै। आज किमे बिजली कोनी पड़गी, किमे काम का हाथ लगा लिया कर घर का, और बाहर बड़ा कर ले तू। अच्छा, और अब बाहर जो खेत क्यार का जो आदमी का काम करण आला हो सै ना, वो कर ले। फिर खेत का तो मैं भी करूँ, गेले लाग के। मैं तो नू ना कहंदी, घर का काम कोनी करूँ। अरे थारा तो कुण जिद है? हाँ, मैं जिद हूँ तेरे गेले। धार काढूं हूँ। अर या पाछे तेरी माँ उछल जाएगी। वा पड़ोसन में ताई सै, उस दिन तेरे तै नू बोली के सोमबीर वा खल की बोरी ल्या, तू चुप दणी ले आया। अर तन्ने घर का काम कह दूं ना, तो तेरा रोना पड़ जा सै। तेरे लिए खल की बोरी और कोई गेर के जावै सै? फेर आ दूध काढ लिया तो के बिजली पड़गी? वो न्यून तो आवा था, मोटरसाइकिल के ऊपर धर लिया है उसकी और गेर दी। ठीक सै, ये मेरे गेले कलह ना करे, ठीक सै? चाह बना ल्यूं मैं दो घूंट, सिर दुखा मेरा। तो यो करड़ा काम सै, वा ताई बतेरी की वा ल्या दी ने खल की बोरी, वा दुखै सै तेरे। तो रोज का काम है तेरा, ये फोन करके बुलाओगी जब मैं चल्या जागा। पड़ोसी पड़ोसी का काम आया करें। हाँ, आया करे पड़ोसी काम जरूर है। म्हारा तो किते ना काम आंदे एक दिन भी। एक दिन मैं ले बताई, मेरे गेला चाल वा घास की भरोटी ठुआ ल्या, बोला ना बेबे, मन्ने तो टेम कोनी, मेरे तो बहुत तावली नाटगी वा। तो टेम कोनी होगा अगली ने, तू आगे न होके चा की घूंट बना ले। नहीं, यो ढोका, दूध काटड़ा चुंग जाएगा सारा। चुंगावे, काटड़ा रोज का काम हो रहा है। चुंगा ले। दिमाग खराब हो रहा है। सतीश है। अरे भाईड़ा, घर नै सै के? अरे घर ही सूं, आजा भाई खिन्नू। आ गए भाई। सुणा, के रंग सै? के रंग ढंग हो दे भाई, काम आया सूं तो। हाँ, बोल। के बोलना भाई, किमे कहण जोगे ना, कन जानी शर्म आवा हमने तो। फिर एक काम आया सूं भाई, नाटी ना देख। किमे बताओ भी, जिद्दे बेरा पटगा। भाई, तन्नू बेरा सै, बड़ना छोरा ब्याह था ना, जी तो कोरोना कोरोना लाग रहा था। हाँ। जिब किमे भाई गांव आला मीठा मुंह भी कोन करवाया। नू ही चार पांच आदमी गए थे, ले आए थे। जी यो छोटा छोरा ब्याह सै, यो उही लाग रहा था और भाई कर्जा ठाणा पड़ गया। और इसकी नौकरी नाकरी छूट गई, बताओ। हाँ जी, बे तो नौकरी छूट गई इसकी। अच्छा। और जिसके भाई पैसे ठाए थे ना, वो थी मांगेगा सतीश। हाँ, बस देने पड़ेंगे भाई पैसे। और भाई, मैं न्यू कहूँ सूं, पैसे तू दे दे मेरे तै उधारे। तो यार, वो तावड़ा ए मांगण लग गया, करार करूर कद का करया था तुम? भाई, करार तो नू करया था ना, तावड़े दे देंगे। हाँ, 2 ही महीने करार करया था। 2 महीने? छोरा नौकरी लाग रहा था, मैं लोन लान ले लेगा, नू ले बाबू इतना कर देंगे, ओड़ छोड़। इब के बेरा के म्हारे करम फद्दू सां, के बेरा करम फूट गए, वो छोरा नौकरी पर हट गया, सारा ही मलियामेट हो गया। भाई, पीसे ठाओ, कम तै कम 12 महीने, 2 साल का करार कर, दे दूं चाहे मैं तड़के। तो सतीश, ध्यान में या कोन थी नौकरी हट जाएगा, नू बेरा था लाग रहा सै पक्का। बोले, बाबू, एप्लीकेशन दे के हाथ बेरा के रहा, के कोने भाई। और भाई, तेरे राखा कोने सतीश, या लिहाज सी बता दे, वो आदमी बड़ा डटा है कोने, तू सीगड़ा आदमी सै, तू डट भी जाएगा। भाई, बात सुन के नो तो मन्ने बेरा खर्चा तेरे भी, तन्ने या कोठी बनाई है, देख रंग पेंट भी कोन करया सही। अरे, भाई। मैं और फाड़ा कर लिया एक, वो एक प्लाटिया ले लिया। और प्लाटिया लेंदी रही भी, मरुआबंदी आली आ गई, मखा इसकी नीम नाम भी भरवानी पड़ेगी, वो और फाड़े हो गई। अच्छा रे। और छोरा ने कहूँ था, बेटा, गाँव गली में टेंट लगवा दे, जिमा दे लोगां ने। बोले, ना बाबू, बोले, ब्याह की रोज रोज हो। बोले, वो कड़े, वो बाकी टबाटी काम था भाई, घणा खर्चा लग गया म्हारे तो ब्याह में। किमे टूम टामा चोखा चोटा मारया। अरे यार खिन्नू, हफ्ता पहले भी आ जाए ना, तो ये प्लाट तो ले लिया था, ये नीम नाम भरवाण की मैं टाल कर देंदा, ईंट गिरवा ली तीन ट्रेली, तो एक ट्रेली कम से कम 50,000 की, 9200 बोल रहे हैं, बता के करे भाई, इतनी महंगी ईंट। और तैं भी है ना, यो टाबरां आला खेल कर दिया, देश के ठा ठा रुपये और लगाई खड़्या हो गया। क्यों, अपने गली में लगा ले टेंट और भाईचारे ने जिमाई दे रिया ले। अरे, था। रोया था मैं तो, भाई बालको गली में लगा लियो। जतन ना के बोले, बोले सदा नू लाना रहेगा। तड़का लोग नू कहते कि म्हारा खा के खुआन जोगे कोने होए। भाई, ब्यूत होया करे माणस का, ब्यूत नहीं था ना, बेब्यूत नहीं लड़्या करें। भाई सतीश, किम्मे बात कोनी, भले ना सै ले, चलो तन्ने छात चोखी भाई बणाई। एक दो दे रखे हैं रुपये, जाके तो मैं तन्ने बेरा कर दूंगा, नहीं तो भैया और किते जो चाले। हैं? ना, तेरी तो बात सही है भाई, न्यू तो भरोसा का आदमी सै तू, झूठ कोनी बोल रहा है। ना, झूठ बोल के के लेना है यार। ठीक सै, मैं बता दूंगा तन्ने। ठीक सै तो भाई, हिसाब तो रहना चाहिए आदमी नै, हमने गलती कर दी। के बात तू लाग रही? आई नी तेरी वा छोटी बहू राणी माँ? हैं? आ जाएगी। कोड पै आ जाएगी? सांझ का टाइम हो रहा है रोटी टुक्के का, अर तड़के का मन्नै करया था आज। रीना, मन्नै भी बेरा है इस बात का, वा तड़के का करवा के ना जाया करती, आज माड़ी बखत तै जाणा पड़ गया उसनै। जो माणस बखत तै जावै ना, सांझ नै वो बखत तै उल्टा आया करै, वा इब ती नी आली है। हाँ, तो फिर तू के कहणा चाहवै है? मैं न्यू कहणा चाहूँ हूँ, अक काम का टाइम हो रहा है, रोटी सब्जी दोनों करणी है, अर वा मंजू करेगी, मन्नै लाग रही है भूख। इब बता। हाँ तो बेबे, इब पो दूंगी रोटी, इब खा लिए। ना न्यू बता, खा तो लेगी, कोड बर हो रही है बाणे, कम तै कम न्यू देख लिया करे, अक तड़कै काम ना करके गई तो सांझ नै कर द्यूं। माँ चालण लागी थी, अर एक ब्राइडल आ गई, वा भी जरूरी थी। कौन सा आइडल? वो कहा है कि किसे का ब्याह होगा, को छोरी तैयार होण ती आ गई थी। हाँ माँ। तो बाणा उन तैयार करी जाएगी, आड़ै ये भूखे मरी जाएंगे, हैं? काम तो काम के हिसाब तै होगा। कितना जोड़ लिया बेबे, तन्नै न्यू बताइए एक बार। माँ, 5000 रुपये का काम था, ज्यादा थोड़ा लोभ कर गई मैं भी। मन्नै यो लागै है, यो लोभ और किते का होण लाग रहा है। तू जाण दे, ये रोज के आकर मोरे मारना छोड़ दे, ये घर नै संभाल ले, ठीक सै? हैं? लुगाइयां ना कद रेवाड़ी जीती हैं, जो या जीतेगी, हैं? कमाई तो मर्द माणस की होया करे, कह्या करे ना, बीरबानी के तो 100 और मर्द के 10 बराबर हैं। तो फिर के बात होगी माँ, किमे तो सहारा लागे है। हाँ तो के सहारा लागणा है? इब वो बैठ्या है घरां, तू कमा ले, तू बैठ जा, जब वो कमा ले। मैं न्यू कहूँ हूँ, अक घर के 10 आदमी काम कर लें पूरे, जब भी नहीं पटते हैं। और तू ना होवे तो वो कमाणे ना लाग रहा था? 50,000 रुपये लाया करता, न्यू आधी गट्टी की न्यू तै धरया करता हाथ में, हैं? और तू ले 5-5 हजार रुपये, वो भी साल 6 महीने में एक बै, रोज रोज तो ब्याह होते कोन्या। तो फिर के बात होगी बेबे, सीजन पे तो किमे जोटा लग गए हैं, और थारे ऊपर भी बोझ ना पड़ेगा। इब तू भी सारी हाण ताने दे दे है कि म्हारे टुकड़े पे पड़ रहे हो। ताने दे देगा के मतलब है, पड़ कोन रहे हैं? तू न्यू सोचे कि तेरे 1000-2000 रुपया तो तू किमे म्हारे सोने के मंडेरे करेगी आड़े। सोने के मंडेरे करण की ना कहंदी मैं, कुछ तो खर्चा लिकड़ा है इसमें भी। जिस लुगाई का, जिस बीरबानी का पाँ बाहर लिकड़ जा ना माँ, वो घरां राखणी औखी हो जाया करे। सारी बताऊं तमने। सारी एक सी ना होया करे, कुछ सोच समझ के बोल्या कर। तू तो जिसी सै ना, इस घर में आई जब बेरा लग गया था, पाँ भीतर भी कोन धरा था, जब दिख गया था हमने तू जिसी सै। तो मन्ने छुटवा दी के इसकी नौकरी? और किने छुटवा दी बाहर ने? मन्ने फोन करके कही थी के, के बात होई माया सारी हाण की? तो बात तो देवे कितना कितना ठीक है। सारा गाम रुक्का मारे है। सोनू इसा सुथरा छोरा था, इसी बहू आई सै, हैं? इसे पाँ टेके या पग फेर होया है। आंटी नौकरी न खाएगी। हैं? देखिए ना। लुगाई पे तो ये लागू होए हैं बात। कोई किसे ने ना खांदा माँ, या बस इंसान की सोच हो जाए जो किस सारी किसकी बदलेगी फिर? सारे गांव की हो रही है तो बता। घर के रुक्के मारण लाग रहे, बाहर के तो आपे कहेंगे। ये घर क्या ना बेबे, दुनिया का है, जब मारा है रुक्के। हमने तो किमे शौक नहीं। हाँ। अगले इतना दिन रात हम तासांगे, हमने भी तो दुनिया काना में गो गो के जा है बातां ने। कि मैं घोल के प्या दे सारे ने। हाँ। ठीक सै, कटेगी रांद आच्छी सबकी। फिर राखी रही आड़े। मेरी बात सुन, सोनू ने कह दे, न किते देख लेगा, किते 40 ना मिलते हो, किते 20 ले लेगा। उन्हें कह दे, कर लेगा काम। झोला ना टेक ले घरां, बतेरे दिन लिकड़ ली बाहर तू। तो फिर माँ पा जाएगी उसने भी नौकरी, कोशिश तो वो भी कर रहा है। कुरड़िया पे कोने नौकरी, नौकरी तो ऑफिसा में जागा ना किते, जब सै। ये वो तेरी बाट देखी जा, तू उसकी बाट। ये बाड़े खड़ी खड़ी कर दिए टाइम पूरा। मेरा पेट में चूहे कूदे हैं। ये पो दूं हूँ। ये पो दूं हूँ। और हाथ धो लिए बालां के। जोर पड़न लग गया काम का भी इसके ऊपर, घर के काम का। ये बेरा किसके डेरे डेरे काट का हुआ है। काल नै नू भी कहेगी, मैं बाहर जाके कमाऊं, मैं घर का हाथ नहीं लाऊं काम के। जिस दिन यह बात कह दी ना, उस दिन गुद्दी पकड़ के बाहर मारूंगी। बताऊं मैं, तावला आया होगा उस दिन, देखिए तू। आज तने कित भूख लग गई थी बोरे, तेरा जेद तो इतना बड्डा पहले आए है। बेरा ना, या भी किसी है, म्हारा तो समझ में तो सौदा बाहर हो गया बहुआं का तो। मैं तो नू कहूँ था भाई तने, वा तेरे लिए बोड़िया ओड़े जा सै ब्याणी। और वा मैडम कोनी जिसके लाग रही है, हाँ, हाँ। वा नू कह पार्टनरशिप में दुकान कर ले, एक दुकान और कर लेंगे अड्डे पे। सही है फिर, इस तै अच्छी बढ़िया के बात हो सके भाई? न्यू बता, जी न्यू बता, जी दे इस शोरूम गई थी, अगली के नौकरी करया करती, और आज बात पार्टनर की आ रही है। अरे मैं न्यू कहूँ, इस मौका नू को मन्ना। ये मन्ने तो नौकरी मिलती कोनी भाई, आगा आगा ब्योंत होगा ना, तो एक दुकान और जा लेंगे। टाइम सर सारे काम होंगे, मैं न्यू कहा, और इस आली बात मन पर नहीं लिया ना, मन्ने या चीज़ कोनी मिल रहा, या चीज़ कोनी मिल रहा। माणस का हर चीज़ नसीब में होवे है, ठीक है, लेकिन उसका टाइम होया करे है। तो मैं तो रुपया ही बूझूं था क्यों? रुपया मिल जाएंगे, मैं बात कोनी, ये रुपया वाली बात नहीं है। ये यो कर्जा ले रखा था, यो भी देना है। और किन्नन ते 1 रुपये आमदनी नहीं हो रही। ये भी बोड़िया कमा के लियावे है, किमे घर खर्चा में चला जा सै, किमे भाई तन्ने बेरा या जमा भी करती होगी भाई, हैं? जमा तो करे है, एक वा किस्त भरया करे। हाँ, तो फिर इन्हें सब किमे चाहिए भाई, समझदार सै यार। नू कहती साल भर में है ना, 2.5-3 लाख रुपये लिकड़ आऊंगे। हाँ, तो सही है, 2.5-3 लाख रुपये थोड़े कोनी होंदे। रोज के 50-100 रुपये देने पड़े हैं, वो रोज आ ले है दुकान पे। और जमा हो हैं, कौन सी के कंपनी बताओ थी। हाँ, तो न्यू कहा करो, हैं, दिन के 50-100 रुपये तो माणस चलता चलता खर्चा कर दे, और वो खर्चा ने छोड़ के ना जमा करे ने, तो वो घणे हो जाया करे हैं। बस थोड़ा बहुत भाभी ने समझा देना। भाई, उस टाइम मैंने समझाने में कोई कसर नहीं छोड़ रखी, उसका तो ऊँट वर्गा दिमाग हो रहा है। ये कई बार नवार हो जा, सांझ आंदिया ने बस कोनी मिले, नू कहेगी सांझ की रोटी तन्ने पोणी है, कलेश कर दे। कोई बात नहीं, मैं वा बात भी देखूंगा, ठीक सै। लेकिन ना माणस ने न्यू सोचनी चाहिए, अगर या सब किमे करण लाग रही है, फिर उसके तो वाह पट्टी चढ़ रही है ना, आगे या न्यू सै, या न्यू सै। मैं सुन सैन की एक बात कहा करूँ, या चाहे किमे करो, तन्ने मतलब की सै। भाई काल रोवे थी तेरे लिए बोड़िया, बोली तेरी भाभी देखी, के कहे हमन। कोई बात नहीं। कोई बात कोनी, मैं भाई ने कह दूंगा। अरे वाह। घर ना टाइम लागे कोनी। कोई ना, अरे वाह बात पक्की करके ना, पार्टनर वाली, जब बात बन जाए ना, तो सीधा सीधा न्यू कहते, "जी, हासा में तो हासा करना सही बस। चाहे यहाँ घर ने 1 रुपया ना ले आओ, कोई दिक्कत ना मेरे।" हाँ, न्यू चलेगा, पहले ही चलिया करता, यो गाड़ी न्यू गिरा करता, ये भी न्यू गिरेगा। तेरी ये सलाह लेनी जरूरी थी। मैं बताऊँ, अच्छे काम में किसी की सलाह लेने की जरूरत ना होती। ना, मैं कह दूंगा। चाहे वो छोटा और चाहे वो बड़ा हो घर में। अब तड़का ही कर लेगी बात। हाँ, तो बस तो तड़का बात कर लेंगे ना, इससे बढ़िया बात तो कोनी। और किमे जरूरत पड़े, न्यू जरूरत पड़े भाई, लाख 50,000 रुपये सुसरे करांगे किते न किते ते। क्यों, पहले तो कर्जा दबे पड़े हैं। हाँ। ना, घणे तो कोनी, कहती इकट्ठे हो रहे मेरे पे किमे तो 30 एक हजार की जरूरत है। ठीक सै फिर, आज फिर ये काम भी बने जागा, पेंडा छूटेगा। भाभी आगे जिक्रा ना करिए। मैं क्या तेरे जिक्रा करूँगा? साधना का भी अगड़ा ने दिल्ली बना रखी लोगों ने। अरे खिन्नो। हाँ? ओहो, प्रीतम है? हाँ। ओहो, सुना भाईड़ा। वो तो माणसां ने भी पिछाणन ते रह गया। आड़े ना आ जा, कीड़ी नाल सै भाई, ये मकोड़े मकोड़े पानी चावेंगे, अच्छी बात कोनी। हाँ, आड़े आ जा। ये सुना ना, अरे पिछाणना कौन का है, भूल गया। हाँ? ठीक सां हम तो, तेरी बता। भाई, मैं भी ठीक सूं प्रीतम। भाई, एक बात कहण दी झिझक भी आवे है मन्ने। झिझक आवे है? हाँ, और शर्मिंदगी भी महसूस करूँ। यार, न्यू सोचूं। प्रीतम, तू किसी बात करे सै, जिसी बात सै, घर का आदमी सै, तू दिल खोल के बात बता। मैं न्यू सोचूं हूँ, तेरे आगे बताऊं कि ना बताऊं? बताऊं कि ना बताऊं? भाई प्रीतम, मैं समझा कोनी किमे। ठीक कहण लग रहा हूँ, मैं मुंह खोलूंगा ना तो तने धरती पाणी की भर जाएगी। प्रीतम, जो किमे बात सै वा बता दे, क्यों गोल गोल बातां ने घुमावे सै, पाणी भर जाएगा, ना भर जाएगा। बता दूं? बता दे भाई, के सै? बहू का रोजगार बढ़िया, सही लग गया। भाई देखे, प्रीतम, तेरे लिए पैसे खुशी है। अरे पैसा का जिक्र कोनी करदा मैं, खुशी है म्हारे कि बहू रोजगार से होगी। हाँ, होगी, दुकान कर ली। हाँ, कर ली दुकान। लेकिन लेकिन के भाई? लेकिन बात न्यू है, इज्जत बेच के रुपया कमाओ ना, तो वो रुपया कोनी होंदा। प्रीतम, तेरा दिमाग खराब सै के यार? मेरा किसी बात करे सै तू यार? मेरा दिमाग खराब कोनी। पैसे लिए, पैसे दे देंगे। एक मिनट। बट्टा ना लगाओ म्हारे। एक मिनट देख, या फोटो दिखे है? दिखदा होगा, आई किमे समझ में? मन्ने कही थी, वा सच्ची होगी ना, धरती पायां तले ते लिकड़ जाएगी, लिकड़ गई होगी। के कहेगा इब? बोलेगा? भाई, के बोलो? बोलण जोगे सां कोन्या। भाई, फिर या वीडियो और किसे तै ना दिखाइए। मन्ने किसे ते कोन दिखाणी, मन्ने तो तेरी आँख खोलनी थी। अरे कम ते कम सुथरा धंधा तो दिवा दे रे। अरे के कर्म करण लाग रही है, के कांड करण लाग रही है? ले तेरा फोन दे मन्ने, ले एक बार। मैं तेरे फोन के ऊपर व्हाट्सएप कर दूंगा, ठीक है? ठीक सै भाई। और या तो घर की इज्जत सै ना, जिद मैं तन्ने समझाण लाग रहा हूँ, और मेरे अलावा और किते चली जा ना, तो आज वायरल हो जा या वीडियो। किते मुंह छिपाण जोगे कोन थे। मैं तेरा पड़ोसी जरूर हूँ, लेकिन मैं तेरी इज्जत कानी ख्याल करूँ हूँ। ठीक सै प्रीतम भाई। समझाइए बोड़िया ने, ठीक सै ना? घर की घर में रह जा बात, किम्मे कोन बिगड़्या है इब्ब। इतना बड़ा पेड़ा हो गया, किम्मे भी कोन लगदा, बेरा ने। लोगां के उग रे सैं छोटे छोटे पेड़े भी, ज्यान के लदे पड़े सैं। अरे इसका बेरा ने के खाद बीज गिरवाणा पड़ेगा, आवैगा जिद। बेरा ने। माँ। हाँ। तेरा बेटा कड़ै गया? कड़ै के जा था बेबे, भैंस्यां ने पाणी प्याण गया सै। मन्ने बैग पैक कर लिया, घाल लिए कपड़े कापड़े, फिर वा बस लिकड़ जेगी। तो कोई बात कोनी, बिठा आवैगा। जोड़े घाल लिए के? हाँ, घाल लिए। अरे एक आधा जोड़ा ले जी हाँसी ते ब्याणी ते। हाँसी ब्याणी ते के, ब्याणी ते ले जी, मेरा भी दिमाग सटक रह्या सै। कोई नहीं, ले जाऊंगी। दो तीन तो ये हो गए, क्यों इतने के जरूरी, फिर ले जावांगे। सोण सामण क्यों नाक मारै सै? छोरे के जोड़े तो हो इतने ही थोड़े। चलो और ले जाऊंगी चार पांच और। और सुण मेरी बात, हाँ। 1.25 महीना करवा के आइए, कदे ने बीच में सोमबीर फोन कर दे, ठा के पूंजड़ा अर भाज आवे। ना माँ, इब तड़कै उलाहणा मिलेगा, न्यू कह देगी जब पाई थी, अर 21 दिन का करा के भाज आई। आदम थोड़ी आया करे, इब न्यू बता ओड़ै कौन है करणिया, मैं इस दिखूं ना आगे पाछे। तैं देखना है। हाँ ना, मैं तो कोनी आऊँ एक महीना पहला, चाहे फोन करो चाहे किमे करो। सही सै, सुथरी ढाल मैं तो न्यू कहूँ सूं, हे भगवान, सुण ले, अच्छी सी चीज दे दे, वा भी फ्री अर तम भी फ्री, तेरा भी सिर पर तै बोझ उतरे। ओ रे माँ, जब तो ये सोचूं थी मैं भी। के सोचै थी? मेरी माँ वाली बात है, न्यू बोली कदे ना आण देवै तेरी सासू, मखा आण क्यां कोन देवै। आ गया? सासू तो। पंचायत कोनी, सुथरा बोल ले, एक तो सांझ का छीड़ा। क्यों? इन्हें बिठाया बस में, घर ना जागी या। सासू बहू बतलाओ, दो चौबिल लाग गए। कड़ै जागी या? अरे, इसका भाई का फोन आ रहा सै, न्यू बोल्या बेबे ओड़ै तो जीजा बिठा देगा, अर उरै आगे मैं पा जाऊंगा। इसकी भाभी कै बालक होण दो भाई, दूध बरगा उफाण सै, के बेरा कोढ़ भर आ ज्या। बता। फिर घर में तो लुगाई पताई होणी जरूरी सै ना। बालक इब होया सै कोनी बे, के बेरा 5 दिन में हो, 7 दिन में हो। देखिए, इतने पहला लग गया नहीं हो। ज्ञान ना बांटे घणा। तन्ने पहली जा बैठेगी और 5 महीने पहली आवे कोनी। के बात है? हम तो फिर जिते जी मार दिए जमाए, बड्डे सां घर में और म्हारे फैसले चालेंगे। घणा सोचा विचारी ना करे, जाके ना अर बहू ने बिठा आ, जा बेबे। रास्ता में और घुलदा जागा माँ। किमे ना घुलदा जा बेबे। तैं भी। खागड़ सूं। फिर पहले रोणा गेर। मैं इनको उल्टा बुलवाऊंगी, जितना बुलवाऊंगी इसने। चल। किमे पैसा दे ले, दे दिया होगा इन्हें। अरे दे रखे पैसे भाई। मैं बैग ठा ले, ठा ले। छोरा के कहूँ आराम तै, फालतू बात नहीं। फोन करूँ माँ। हाँ, जा भी तो। कोनी करे देख, सोकटी नाड़े छोड़ गया। बहू गाम गई इसके? हाँ, बहू तो गाम जा सै, फिर तैं न्यू बता दे, कड़ै हांडै सै, सै किते तेरा ठौड़ ठिकाणा? क्यों, ठौड़ ठिकाणा क्यों कोनी? तो कित जा रहा था? मैं तो खिन्नू कन गया था। खिन्नू कन टिंडसी ल्याण जा था। न्यू कर, बहुत जा लिया और घणे चक्कर काट लिए। उनने तो कोई गिन्नी काट के देणी कोनी। जमीन के कागज धरवा ले। कर देंगे यो काम भी। यो काम कर देगा कदे? कर दे। न्यू कह भाई कागज दे दे, अगले का धर आऊंगा, मेरा बारणा कोन छड़ेंगे वे। आड़ै जीणा हराम कर रख्या सै, बता। दोबारा करार करया था, उसते भी 20 दिन ऊपर। आलिया ने के कही थी मन्ने उस दिन? आई समझ में बात है? पैसा लेण देणी तो सौ और मुंह और देण देणी सौ और मुंह। अरे तो जा आऊंगा, ले आऊंगा कागज। मेरे से इतना ना बोल रहा है, इतना आग लगा बोल जो पैसे काट के दे दे वो। तो कागज ही कहे है ना, उसने रामफल ने साथे ले जाऊंगा भाई, इसने दे दे कागज, मेरा पेंडा छुटवा दे। बस मन्ने समझाण चाल पड़े सै। मेरे ऊपर जोर मा आवै सै इतना। तो तन्ने कही आज है कागजां की। के बात है? हैं? अनाज कोनी खावे, अक तेरे में अकल कोनी। अरे तो के हो गया जी, तन्ने बता दी तो। तेरी मेरी अक्ल न्यारी न्यारी है। रहण दे, जैसे मेरे लिए अक्ल बरते ना तो आज ये दिन ना देखा है रे, ना रोज के बारणे छड़ दिया आधा बारणा। सै प्रीतम है, सै प्रीतम है ना भाई, कितनी झूठ बोलूं मैं? फिर के हो गया? माणस के धोरै माणस आया है करया कर। रे बेशरम आदमी, तेरा जमा ए शर्म कोनी। न्यू कह सै फिर के हो गया? छोटी बात सै या। के सोचेंगे लोग के किसने मेरा हक भाई इसने ल्या के दे रखे किसे तई? कोई बात ना, इब है ना धीरे धर ले, मैं जा आऊंगा। दोबारा टोक नहीं होनी चाहिए, बस बता दिया ले। अरे रामफल कोनी आओगा अपने घर ही। जा भी। ठीक सै। इबे जा। ठीक सै, मैं इब्बे चला जाऊंगा। बस। देख लिया फिर। घर ने कोनी बड़न दे, जै पहली है ना। कोनी बड़न दूं, जिद्दे रोटी मिलेंगे आज उनके कागज अगले का दिया होगा, जिबे रोटी खाइए। ठीक सै, जाऊं हूँ, आज पहले यो ही काम करके आऊं। चाहे खिन्नू का खाइए और चाहे रामफल का खाइए। ठीक सै। हाँ, इतना ना बोलै। सुणै सै के? हाँ। उस बोड़िया नै मारी रुक्का एक बै। कौन सी नै? सोनू वाली बहू नै। के हो गया? सोनू रै। तो बैठ तो जा आराम तै। माटी पिटवा दी, बैठण जोगी तो सा ए कोन्या। क्यों? के कर आई? नू करै, उसनै नू कह दे, दुकान पर किमे जरूरत कोन जाण की, ठीक सै? दो छोरे घर में सां, कमा के खा लेंगे आपे, तार देंगे कर्जा। किमे बात भी हुई होगी बाबू, तू बता ना, जलेबी ढाळ टेढ़ा टेढ़ा घुमाण लग रहा। ए, शर्म आवै सै बतांदे आणी। मुंह ही कोन खुलदा मेरा तो। तो फिर किस मुंह तै बताऊं? इसा के कर्म कांड कर दिया? ले दा, आंखीं देख ले। ए, ना। मंजू। देख। यो कौन आदमी है? यो देख, के काम सै? हैं? ये खप्पर भरण तो जाया करती है। खबरदार सै भाई, इस बहू नै दुकान पर नहीं घाल देगा। धाम कमा ल्यो, पाला अपणे तै पटेगा। ना, ना, इननै कमाण की के जरूरत है? ये तो चूड़ी पहरेंगे अर या ऑफिस में जाएगी। या भाज जाएगी किसे ना किसे दिन तन्नै छोड़ के ना, ठीक अर या उस दिन की रोण लाग रही है, इसका छुटवा द्यो, दुकान पर जाणा छुटवा द्यो। मन्नै इसा कोई गलत काम ना करया है। सही बे, क्या कर दिया? श्याना बणै, ये तो सबूत सै हैं। इननै तो नहीं झूठा कर सकती तू। हांडै अय्याशी मारती तू, कांख में झोला, नए नए सूट, सांझ नै वो पहरती तू ये। कौन सा डायल करके आया करै या? हाँ। हाँ, वो के करके आया, ब्राइडल। ब्राइडल। हाँ। ये ब्राइडल करके आवै है के? ये तू रहण दे, मत ना म्हारा जुलूस काढ़ै। भैया, एक कसर बाकी रह रही थी, ये छोरा गेल्या फोटो उतरवाण की, या भी पूरी होगी। अर सब तै घणी शर्म की बात तो या है माँ, इब तो यो फोटो बाबू के फोन में आया है, और के बेरा कितने फोटो होंगे और किस किस के फोन में जा रहे होंगे। सब फोटो सै। ना कोई फोटो कोन्या उतरवा के बेरा किस मर्द माणस गेल्या खिंचवा रही है या जा रही है उड़ै पार्लर के बाहर खड़ी होकर ये सब वो उसके हाथ, वो भी देवै है, वो के होया करै, उसनै के कह्या करै, कागज सा। हाँ, वो फिर के कागज? अरे, सारे गांव में फोटो फैलेंगे। तो लाके के कागज दे के जांदा अगले नै। हाँ, हाँ। ठीक है, साइन लेवोगे, झूठ सच बोल के, आजकल इस तरह के काम बतेरे हुए हैं। हाँ, या। क्यों लाग रहे हो तुम? आप पहले लाग रहे हो कहानी बनाने। कहानी क्यों बनानी? सबूत है, सबूत। सबूत है, देख लियो। कागज दे लग रहा है। दिखा मत। देख ले, ले। धारा कोन पेटा भर है। तो दिखा तो दे बाबू एक बार, हम सो मारे। ले देख ले, चित्र देख ले। ले, कागज देण लाग रहे हो। जागी तन्नै छोड़ के, कुत्ते। तो इसनै तो जाणू हूँ माँ मैं। गधी जाणै सै, लोगां गेली फोटो की मैं जाणू सूं। तेरी राह मैं पाऊंगी। जिसके धोरै काम करै, उसका घरआळा है यो। उसके घरआळा? तो फिर उसके घरआळे और इसका क्या काम है? हाँ। अशोक भाई, मन्नै तेरे तै बात कोन बताई थी दुकान में सील करण की, उसके कागज होंगे। क्या के कागज? हाँ, वे कागज हैं दुकान के। अरे फिर भी मेरे बैग में, कहंदे हो तो ल्या के दिखाऊं। ना दिखा दे बेटा, ल्या के ना। दुकान के क्या के कागज? या साथ जा करै सै उस दुकान में। अरे ओ भाई। राम राम चाचा। राम राम। घणा ही दिन ले ली राम राम। के बात है? ये मेरी सुन ले भाई खिन्नो, मैं हो लिया परेशान। हाँ। तन्नै सुणाई करणी कोनी, हैं? अरे साख बणाई बणै है, न्यू कोनी बण्या करै, न्यू कर, वो घर के अर प्लाट के कागज ल्या दे। ठीक, तेरे धोरै कोनी हो रुपये? क्या के घर के कागज ल्या दे? रुपये दे रखे बेटा। तो तेरे ब्याह में परथाले में लागे थे। हाँ। अच्छो वचन है। तो परथाले में लागे थे ना, काका जुकर तेरे ले रखे ना, नुए देवांगे। माँ, वा दुकान ली है ना मन्नै, वा पार्लर आली कहवै थी बेबे, उस पर लोन हो जाएगा, और लोन लेकर ना, और काका एक हफ्ते के भीतर तेरे रुपये आ लेंगे। भाई, ये भरोसा करना छोड़ दिया मैंने। तो मेरी रोज रैली लिकड़ै है। एक हफ्ता के मैं कितना दिन सुनूंगा? देख चाचा। भाई प्रीतम। तो लोन में तो टाइम तो लगेगा, इब सरसम हथेली पे थोड़ी ना आ रही हो है। मेरा कसूर कोनी भाई ना। हाँ, तो हम अपना कसूर मानां, हाँ। ठीक है। तो भाई, हफ्ता और दे दे। एक हफ्ता जब इतने दिन काट दिए तो एक हफ्ते में बिजली पड़ जाएगी। कागज तैयार करवा रखे हैं, हफ्ते भीतर लोन हो लेगा। मैं आप तार दूंगी धीरे धीरे करके, काका जमा हाथ जोड़ के देवांगे तेरे। हफ्ता और डट जा भाई। देख ले। अरे देख लिया रे। टाइम देण में कसर कोन छोड़ी खिन्नू तेरे ताईं। तन्नै 5 महीने मांगे थे, 1 महीना 20 दिन ऊपर गए। ठीक है। एक हफ्ते का और ठिकाणा, के ठिकाणा है, कोई बात नहीं। ठीक, पहुंचा देंगे। पहुंचा देंगे भाई। ये काका ब्याज समेत देवांगे तेरे पैसे। भाई, ब्याज तो देना ही पड़ेगा, मैं घर तै किस तरह भरूंगा? हाँ, तो दे देंगे, इतना तत्ता तावला क्यों हुआ है? तत्ता तावला सच है। घरां पहुंचावांगे। और भाई, वो तेरी भी साख मरे है। क्या? अरे बात सुन ले, तू जो फोटो दिखावै था ना, वो झूठे सैं भाई, तन्नै मेरे तै दिखाए थे वो। भाई, मेरे आगे जो हकीकत आई थी ना, मैंने तो वा दिखाई थी। हाँ, हमारे आगे हमारी बहू ने। हाँ, सारी बात होगी हमारे घर में। ये घर का मैटर था, आप सुलटो। हाँ, ठीक सै। मेरा रुपया तै मतलब है। ठीक है। हाँ, सही है दादा, सही है। ठीक है भाई। राम राम भाई, राम राम सतीश। ये रोला कर लिया। भाई, रोला तो के बतावां तन्नै। इसा ही कहना आया था मैं। अच्छा। 4 रुपये चाहिए हैं। कहना चाहिए जी इब तो। हमने कोन्या जरूरत काका। भाई तो सतीश चाल गया काम। चाल गया काम। हाँ, म्हारे तो इस बहू का भला हो भाई, इसने म्हारी लाज बचा दी भाई, छोटी बहू ने। चलो, बढ़िया कर दिया। हाँ, बैठ जा भाई, बैठ, चल चाय पाणी बनवावां तेरे खातर, सतीश आया इतनी दूर तै। सोच ना करो बाबू। ठीक सै बेटी। देगी के लोन लान, तन्ने कौन दे था लोन? हो जाएगा। तैयार हो रहे हैं और दुकान में साझा करे हम, और उस बेबे तै बात करी थी, वा दवा देगी लोन और भर देंगे अपने। अरे बेटा, एक काम और करिए, देख तेरा दुकान वाला लोन हो जाए तो बढ़िया है, नहीं मेरे लिए झोपड़ा पे लोन करवा दे, ठीक सै, मैं ले लूंगा इस पे। न्यू क्यां तै बोलो? ना, क्यों मुंह फेर के खड़ी होगी, हैं? बाबू का याराना देख लिया? देख लिया। स्वाद लेणा हो है। सही बात है। भाई, देखा है? समय बलवान हो। होगी गलती सलती। तेज बोल। डट जा रे।